मले भाषामा चिन्ता, चिन्ता। नेपाली भाषामा प्रेम। मले भाषामा चेकअप, चेकअप। नेपाली भाषामा बोल्नु। मले भाषामा cerita, cerita। Nepali भाषामा कथा। मले भाषामा चिपात, चिपात। नेपाली भाषामा छिटो। मले भाषामा cuci, cuci। Nepali भाषामा धुनु। मले भाषामा cantik, cantik। Nepali भाषामा सुन्दर। मले भाषामा चिन्ता। चिन्ता भनेको प्रेम। मले भाषामा चेकअप। चेकअप भनेको बोल्नु। मले भाषामा cerita। Cerita भनेको कथा। मले भाषामा चिपात। चिपात भनेको छिटो। मले भाषामा cuci। Cuci भनेको धुनु। मले भाषामा cantik। Cantik भनेको सुन्दर। मले भाषामा cetak, cetak। Cetak भनेको छाप्नु। मले भाषामा cari। Cari भनेको खोज्नु। मले भाषामा cemburu, cemburu। Nepali भाषामा ईर्ष्यालु। मले भाषामा celik, celik। Nepali भाषामा साक्षर। मले भाषामा cermin, cermin। Nepali भाषामा ऐना। मले भाषामा cuaca, cuaca। Nepali भाषामा मौसम। मले भाषामा cetak। Cetak भनेको छाप्नु। मले भाषामा cari। Cari भनेको खोज्नु। मले भाषामा cemburu। Cemburu भनेको ईर्ष्यालु। मले भाषामा celik भनेको साक्षर। मले भाषामा cermin। Cermin भनेको ऐना। मले भाषामा cuaca भनेको मौसम। मले भाषामा curang, curang। Nepali भाषामा धोखाधडी। मले भाषामा cucu, cucu। Nepali भाषामा नाति। मले भाषामा curi, curi। Nepali भाषामा चोरी। मले भाषामा cukup, cukup। Nepali भाषामा पर्याप्त। मले भाषामा चाय, चाय। नेपाली भाषामा पगाल्नु। मले भाषामा cuti, cuti। Nepali भाषामा बिदा। मले भाषामा curang। Curang भनेको धोकाधडी। मले भाषामा cucu। Cucu भनेको नाति। मले भाषामा curi। Curi भनेको चोरी। मले भाषामा cukup। Cukup भनेको पर्याप्त। मले भाषामा चाय। चाय भनेको पगाल्नु। मले भाषामा cuti। Cuti भनेको बिदा। बिदालाई मले भाषामा cuti भनिन्छ। मले भाषामा cium, cium। Nepali भाषामा चुम्बन। मले भाषामा cuba, cuba। Nepali भाषामा प्रयास गर्नु। मले भाषामा cili, cili। Nepali भाषामा खुर्सानी। मले भाषामा cahaya, cahaya। Nepali भाषामा प्रकाश। मले भाषामा cara, cara। Nepali भाषामा बाटो। मले भाषामा cerah, cerah। Nepali भाषामा उज्यालो। मले भाषामा cium। Cium भनेको चुम्बन। Cuba। Cuba भनेको प्रयास गर्नु। Cili। Cili भनेको खुर्सानी। Cahaya। चाया भनेको प्रकाश। मलय भाषामा चारा, चारा भनेको बाटो। मलय भाषामा चेराह, चेराह भनेको उज्यालो। उज्यालोलाई मलय भाषामा चेराह भनिन्छ। मलय भाषामा च्यावान, च्यावान। नेपाली भाषामा कप। मलय भाषामा डालाम, डालाम। नेपाली भाषामा भित्र। मलय भाषामा दाराह, दाराह। नेपाली भाषामा रगत। मलय भाषामा डापुर, डापुर। नेपाली भाषामा भान्सा। मलय भाषामा दाताङ, दाताङ। नेपाली भाषामा आउनु। मलय भाषामा डारी, डारी। नेपाली भाषामा बाट। मलय भाषामा च्यावान, च्यावान। च्यावान भनेको कप। मलय भाषामा डालाम, डालाम भनेको भित्र। दाराह, दाराह भनेको रगत। डापुर, डापुर भनेको भान्सा। दाताङ, दाताङ भनेको आउनु। मलय भाषामा डारी, डारी। डारी भनेको बाट। मलय भाषामा डाड, डाड। नेपाली भाषामा छाती। मलय भाषामा डेकात, डेकात। नेपाली भाषामा नजिक। मलय भाषामा डेंगार, डेंगार। नेपाली भाषामा सुन्नु। मलय भाषामा डियाम, डियाम। नेपाली भाषामा चुप। मलय भाषामा देवासा, देवासा। नेपाली भाषामा वयस्क। मलय भाषामा डागिङ, डागिङ। नेपाली भाषामा मासु। मलय भाषामा डाड। नेपाली भाषामा छाती। मलय भाषामा डेकात, डेकात भनेको नजिक। मलय भाषामा डेंगार, डेंगार भनेको सुन्नु। मलय भाषामा डियाम, डियाम भनेको चुप। मलय भाषामा देवास, देवास भनेको वयस्क। मलय भाषामा डागिङ, डागिङ भनेको मासु। साथीहरू, आजको भिडियो कस्तो लाग्यो? सल्लाह सुझावको लागि कमेन्ट बक्समा गएर कमेन्ट गर्नुहोला र यस्तै मलेसियाको मलय भाषा सिक्नको लागि साथीहरू यो च्यानललाई सब्स्क्राइब गरी बेल आइकनलाई प्रेस गर्नुहोला।